घोटकी अल्लामा इकबाल मॉडल एलिमेंट्री स्कूल घोटकी में 14 अगस्त पाकिस्तान जी आज़ादी ॾियार जे मौक़े ते हिकु पुरवकार तक़रीब मुनक़द कई वई जॾहिं में शागिर्दनि मिली नग़मा तक़रीरूं टेबल्स पेश करे वतन सां मोहब्बत जो इज़हार कयो। इन मौक़े ते स्कूल जी नई इमारत जो पिणु बाक़ाइदा इफ़्तिताह कयो वियो। तक़रीब जे महिमान ख़ासि डॉक्टर फयाज़ अली राजपूत स्कूल जी नई इमारत जो इफ़्तिताह कयो जॾहिं त स्कूल इंतिज़ामिया पारां नई इमारत के मास्टर आशिक़ अली एजुकेशनल कॉम्प्लेक्स जो नालो ॾिनो वियो। स्कूल जी इमारत के साए ऐं 6 गुबारनि ऐं क़ौमी झंडनि सां ख़ूबसूरती सां सिंगारियो वियो। तक़रीब जी मेज़बानी स्कूल जे प्रिंसिपल मोहम्मद सुहेल सिद्दीकी कई। इन मौक़े ते डॉक्टर मोहम्मद उसामा, डॉक्टर मोहम्मद हसन, मोहम्मद असलम सिद्दीकी, मोहम्मद काशिफ चौहान, मोहम्मद रिजवान सिद्दीकी, मोहम्मद फैसल सिद्दीकी, मोहम्मद फैज़ान सिद्दीकी, मोहम्मद खालिद सिद्दीकी, राणा मुमताज़, एडवोकेट राणा नियाज़, राणा रज़ाहिद शाहिद, राणा कुर्बान, सैयद बिलाल शाह, राणा मुश्ताक, राणा शौकत, डॉक्टर राव सिकंदर, काउंसलर राव नदीम, राव वसीम अहमद, राव तसवर अली, एडवोकेट राव साजिद, राव वारिस अली, एडवोकेट राव आसिफ, राना खालिद, राव हज़ैफ़ा, हाफिज़ मोहम्मद अशरफ सईदी, असलम सिंघड़, हिम्मत अली भट्टी, अज़हर आरई, मोहम्मद अशरफ अस्करी, मोहम्मद नासिर समेत ॿियनि मौज़ूद शख़्सियतुनि, उस्तादनि, शागिर्दनि, शेरनि शिरकत कई। तक़रीब खे ख़िताब कंदे मुक़र्रिरीन चयो त पाकिस्तान वॾी क़ुर्बानी जे नतीजे में वजूद में आयो आहे। तंहिं करे नई नस्ल खे मुल्क जी तरक़ी, इतिहाद ऐं तालीम जे फ़रोग़ लाइ पंहिंजो भरपूर किरदारु अदा करणु घुरिजे। हुननि अल्लामा इकबाल मॉडल एलिमेंट्री स्कूल जी नई इमारत खे इलाक़े में तालीमी तरक़ी ॾांहुं हिकु अहम क़दम क़रार ॾींदे स्कूल इंतिज़ामिया उस्तादनि जी महिनत खे साराहियो। तक़रीब जे पुॼाणे ते पाकिस्तान जी सलामती, तरक़ी ऐं ख़ुशहाली ऐं तालीमी मैदान में वधीक कामयाबी लाइ ख़ुसूसी दुआऊं पिणु घुरी वई। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।